कइसे एको ठन मछरी नी फंसे कका? तीन-तीन ठन यहाँ झुप्पी फंसान, टोनहा दे का कोनो? का पता यार, सुबह से आए हन साले, दोपहर होगे देखत-देखत, एक बार ठोनके तको नहीं है। बेकार है भैया। साला ला कहीं मंतर अंतर मार तो एकाक ठन झुप्पी में। बोल छोटे आँखी वाले बाबा की जय। कका, कका, वहाँ दे हालत हवय। देखे रे बोगी, मोर मंतर के कमाल। शानदार। भारी टोनहा हस कका, एक नंबर के ते हो। चल बे, होगे, अब घर जाबो, बनाबो, खाबो। वाह, कहाँ ते अकेला झंझट पालबे कका, मोर घर में बनवा देथव ना। अउ साग महूं ल देबे। अरे चिंता कार करत हस, तोरे साग हे। ले चल तब। कहाँ से रे बोगी? अरे हाव कका, बैठ गा। अरे बैठे ल नी आए हंव रे भैया, मछरी साग चुर गिस होही दे, मोर भात खाए के बेरा हो गे हे। का दुख ला बताओं कका, धोए निमारे बर रखे रहेंव मछरी ल सौघे, ओ सारा बिलई ह धर के लेग गे। या, त ते का करत रेहेस रे जकजकहा? अरे ओला पौले बर हंसिया लाए बर जात रहेंव गा, ततनेच बेरा लेग गे। अरे बिलई के मारे साले फेर नून मिर्चा म खाए ल लगही रे। चल कहीं नी होय, कल फेर जाबो। अरे बाबू, अरे मछरी साग चुर गे रे। निच्चट जुठहा हस रे। भाग बे जुठहा। बने मछरी रिहिस कका, तेकर सेती नियत डोल गे।